चंदन डीजे रिमिक्स। मोबाइल नंबर 7632870485। रोटी बनावत रहे घर में बोलावत खोली के जामा पाए जामा रे तनसा भइल का लेट कस के फेकलस पले शुरू कइलस डरामा रे कहे कि खराब कइले मुड रंगीन के कहे कि खराब कइले मुड रंगीन के ये भौजी मरल बापियावा रे कि बेलना से छीन के ये भौजी मरल बापियावा रे कि बेलना से छीन के। सीखे राजा डीजे मिक्सिंग सीखने के लिए संपर्क करें। मोबाइल नंबर 76 32 87 04 85।